से दई बचलवले दाव घाव अब के करा से प्रसंग गावले खाली महानता ना हो ओमे के शब्द सजावल कथा नहीं तो केहू कह दी ओकर शब्द सजावल शब्द के मार कोइल महान महान कवि लिखेला तब होला डॉक्टर का माने दवाई लिख दल से ना होला हमारा डॉक्टर साहबानी बाणी में दम होई तो आधा बीमारी बतियावत में समाप्त हो जाए मरीज के खाली कह देने नॉर्मल बीमारी बा थोड़ा ये परहेज कीजिए दवा खाइए एक हफ्ता बाद आइए एकदम फ्रेश रहिए उनका आधा बीमारी चल जाए दवा दे दो कह दो कि देखो हम सावधानी से उनको भर गड़बड़ भइल तो डेंजरस है काम बा के मर जाए मर जाए भारत ही कहले लोग कही कि ढोंग करत बा आई जगवा हंसी उड़ाई मोर पीर रघुवीर बिना केहू ना पति विप्र वृंद के आगे कोई के श्री गुरु चरण मनाई सोचत मन में चलले बन में सेन समाज अटल अनुराग ए लहरी कोई तरी अजी करी साच सुनाई सबका के दी हरे दैबा भरते जोई सन भरत जी कहले कि हे गुरुदेव तनी माई से पूछ के आवे दी अंदाजी केने केने घूमल जाई कौना बन में भइले बिया जाए कहले कि रे सांपे रे पापिन ते अपने अंडा खा गइले कैसन सांपिन बड़ी और राम के वनवास मांग पर तोर जीभ गोल के गिर ना गई मुलायम से चढ़ाओ कि खा गइल बछरू तू कैसन बारू गइया अरे बताओ ये मैया कौना बन में गइले भैया ए बताओ ये मैया कौना बन में गइले भैया उठाता करे गबीरा नैना से मोहे मीरा कैसन आइल में समैया मुदैया समैया मुदैया बताओ ये मैया कौन बन में गइले भैया बताओ ये मैया कौन बन में गइले भैया श्रद्धा देवी सरपंच प्रसाद सिमानी श्रद्धा देवी के बार बार प्रणाम करें भगवान विजेता बनाए तो देखी जो हरि बाबा अपना कोनो रामायण से पढ़ के लिखल है कि भरत जी कहले कि ना भैया जब वनवासी रूप में गोइल बड़े तो हम वही रूप में जाई जबकि तुलसी बाबा के रामायण पढ़े तो मैं लिखल बा कि ना रथ पर राजसी ड्रेस में जाता रहे बाकी जब जात जात मलाह भाई के लगे पहुंचल बालू वो जब अपन ड्रेस चेंज कर जब सुनले कि भैया हमारे इधर रुको रोले हो अब मलाह लो बेचैन में रे रात भर राम जी बड़ाई कोइले अब वो सोने दूगो भाई उहे लो तो ना हो आ सेना लेके जाता लो माने कि 14 बरिस के राज से संतुष्टि नहीं है चाहता लो कि जंगले में मार दी जा आ जीवन भर खातिर राज हो जाओ मलाह लोगों की नहीं बुढ़ाओ लुका का तीर धनुष लेके तैयार हो जाओ लड़ाई की जरूरत है तो लड़ाई हुई रामानंद सागर जी भी ये बात के देखौले बानी अब जानी कि सारा जना निशाना साध के अपन लुकाइल बेलो पेड़ में एगो बूढ़ मलाह कहले कि रहस तने जांच करे दसो कि आखिर जात कहां बा लोइलो कैसे पैर जन उठत दिया वो लड़ाई वाली नहीं के बुझा मिताई वाली जाके पूछले कि अपने सबन केने से आवता नहीं अत अयोध्या नरेश महाराज दशरथ के हम बेटा है भरत है शत्रुघ्न गुरुजी सेना रास्ता में ही हो होता कि जनको जी आइल बड़े अलग अलग रामायण अलग अलग मत तो जात कहाँ बानी लो तो भैया हमारे कौना रास्ता से गइल बड़े जानत नहीं खी जा
तने हमरा के बताई कि वो देखने अगने कहले ओहो हे जा त बालू के रेत पर आराम कमी वहां के घर घर जाए कहूं जा तक तैयारी ना भवे कि ना बनवास में गांव में ना जाई तो यही जब विश्राम को जब स्थान देखले कि भूइया पतई डाल के दौड़ के जाके बालू के रेत उठौले बड़े आ कपार में लगावता रहे आ मलाह के भौना कवार धोले तो कमन हट भूइया जहवा आ धइले भइया पौआ अतन बतिया रे सुनते अतन बतिया रे सुनते आ भरत जी धुना तारसी अतन बतिया रे सुनते भरत जी धुना तारसी अतन बतिया रे सुनते ए मला भाई दोसर बात मत को हमरा के ये बता दो कौना हो रहतिया गोइले तीनू मूरतिया अतन बतिया रे सुनते कौना हो रहतिया गोइले तीनू मूरतिया अतन बतिया रे सुनके कौना रोहिया भैया रघुवीर अतन बतिया रे सुनके कौना रोहिया भैया देखी इंसान पर जब दुख पड़ जाला तो जे ही जहां बताई तो हम जाए के तैयार हो जाए जीवन भर के उससे मांगे की जरूरत ना पड़ रहे कुछ आ वो भरत पर जब दुख पड़ रहे मलाह लो अपन अपन आय निकाल के वो पार कर दिहल सेना सहित सब है वो पर चल गइल बा आयने का और भगवान के महिमा देखी भरत यजुरी में त्रिवेणी के जल लेके आ रुवत आ रहे आ कहले कि हे माई आज ले कुछ मंगले नहीं की सुन सुन भागीरथी सुन ये त्रिवेणी यो को ला याद कर लेबे के बा का याद करबो अब का होई याद को स्वर्गीय बाबू वीरेंद्र सिंह घराना गार्जियन जलेश्वर सिंह बाचा सिंह महात्म तिवारी वीरेंद्र बाबू के आदर्श मान ले गुलाबो शर्मा के तूफान जी जो भी लोग इतरी लहरी के नकल गावल तो अब दूसरा के कहत हम प्रमाण दे दी कमलो बाबा के लहरी बाबा के लेखनी प्रसंग के कटिंग सेटिंग कोनो कवि नहीं खन कोनो घराना के वीरेंद्र सिंह के आवाज रहे लक्ष्मण दुबे लहरी के केहू परतर ना शिकारी उमर रनी है तो भगवान के प्यारा हो गए नहीं गीत लिखे में प्रसंग लिखे में के रहे शिकारी बलो साज बाज के न के कर कोनो जिला भोजपुरी गावेला होके साज बाज के सेटिंग कटिंग स्वर्गीय गायत्री ठाकुर के दिहल देन हो ना तो कुल जना उहे गावेलो आंगना आवा मोर ए गणेश जी दौड़ के बोलाई काय काय कर रहा चिन्ह तो नहीं गायत्री ठाकुर के हम कैसे दुगोला गोले हैं हमार सौभाग्य देखो तरह तोरो से गावते हमारे गुरुजी ना गोले गायत्री ठाकुर से उनको से दुगोला गोले हैं जलेश्वर सिंह पुलिस राय आ पीठ थप थपावलू हमारा लंगटोई पर लैदारी पर ना जैसन ब्यास भेटा तरह का नहीं करी दे तू नेवतवा करब तो न लौटाए तू निमन बोलब तो तरह काहे पुअर बोल पागल नहीं खिनु हो गाड़ी ना दे तो ना देब तो देबे ना करब गाड़ी देबो तो तब नेवता करब तू हमरा के 51 रुपया ते 51 कोनो दे पढ़ो लिखल ए जैसन तू गईब सुदर्शनो सहकारी के ना होला हमरा जे गोरियाई तो ओकर तो लौटावे के पड़ी नहीं पढ़ो लिखल आदमी बहुत ना होला सुदर्शनो संगे बहुत पहले शुरुआती दौर में ना तो देखा न बबुआ तार लोग उम्र कम बा ओकर ना रहल भारत वर्ष के भोजपुरी के कोनो ब्यास ना हम जरा को हम मंच पर बोले ना हुई तो ये हमार रोल देखले हमें गोपाल करण सिंह के यहाँ पहला बेर भेंट भई रहे कहाँ भई रहे ये कुल जना देखिए के लालगंज निमन निमन ब्यास लोग किताब के नाम बतौले कि कौन पढ़े के पड़ेला हरौली निमन निमन जना के
तपेश्वर चौहान कमला बाबा केकरा के नहीं बंद करल यूट्यूब पर कहता नहीं फोन करके हमारा से कहलो कि रोआ के ना भेजले होई सुधर कोई नहीं उम्र भइल देखी डॉक्टर साहब जनरल बोगी में लाता लुती को के सीट ले हो जाला हाँ ओ भैसा ऐसा मंच मिलता जब यही ना एसी बोगी मिलता वो में लाता लुती कर बतलो कह कि सरवा बेआदत के चढ़ गइल बा कुछ बोला था ये जब बढ़िया बढ़िया मंच मिलता वकील भाई तो वो में लाता लुती के करे जाए उसमें बेदा माला ढुकी लो पुलिस मार के थोतुन फोड़ दी उसमें खाना बुक बाके हम नॉन वेज खाएंगे वेज खाएंगे उकुली बेदाम उदाम जनरल बोगे में खइला अपन जंगला मुंह बिक दला कोनो दूध थोतुन मरले बाकी हमर सीट पर गिरा देले हो पढ़ल लिखल बहुत जरूरी है स्टडी के बिना इंसान जानवर होता है वकील भाई देखी हो मंडा की जी स्टडी के बिना इंसान जानवर होता है हाँ जी जी तने भर प्रसंग में और बढ़ा लो निर्गुण भी गाए 2 सेकंड निर्गुणो ऐसा गायब नू कोई में बाबूजी के नाम आ जाए के हवे उ अब देखिए के हवे लइका हवे अब हमनी के देखो हमनी के लइका ह सारा बाबू हमरवा यही वो में के हलो जे अपना गुरु के भुला गइल हिंकरा संग देखले हई हां हमने के ना हो जाजो समाज लो जाला देख के जबकि हम विजेंद्र बा के संग घूमल ना है वकील भाई विजेंद्र बा के संग हम घूमल ना है तू देखले बड़ो मान देहनी तो आजो जाइले तो उनकर गुड़वा हाथ गोदी में धके ना हे कान्हवा पर उनकर गुड़वा धके तब हम दवाई ले मालिश करिले हमने के गुरु घराना ना भुलाइले जा आ ताहारे कोई गो चेला देखो तने कि तारा के भुला गइले सब मार्केट दे जी जी निर्गुण एगो गाओ तनी भर ले ली तनी गलती 2 मिनट और बा हाथ में जल लेके कहत रहे कि सुन सुन भागीरथी सुन ये त्रिवेणी जानता जहान मना मंगल मोरी तो हमारा पर कर में मेहरबानी सुनो हमरो गंगा महारानी हऊ अंतर्यामी बुझ ए मनवा के मोरम मांगो तनी भीख छोड़ी छतरी के धार छतरी भीख ना मांगा माई दे दो 12 दानो ये भवानी दे दो 12 दानो ए भवानी सुनो ये हमरो गंगा महारानी डॉक्टर साहब बाबा जी लो जोज बताई का दुख लगता ना उ लोग भीख मांगल तो ठीक बा वो ठीक बा नहीं कही परो जज वालो तो लौकता आ जौन हऊ मंगाता है 51 रुपया में रात भर मनता पड़त उ नहीं खा लौक उ नहीं खा हमने के यहाँ बहन हमने यानी उतना 51 को दो ओकरा बाद नहीं हमने क्या खाइल तो चूरा पर ई मत कह जाति विशेष के बात व्यास ना बोलेला कैसे कि हमने के हैं जादवों के यहाँ खाइब जा राजपूतों के यहाँ खाइब जा डोमो के यहाँ खाइब जा नेटुआ की है नेटुआ के यहाँ हरजन के यहाँ भला के सब जाति के यहाँ खाई ले जा हमने में वो भेदभाव ना रहेला दे दो वरदान भवानी सुनो ये हमरो गंगा महारानी तो भीख में का मांगता राजपाट सोना चांदी हीरा मोती ना माई दिन दिन भगती दुगुना बढ़ा दो ई है अनुमान भैया राम से मिला लोहरी जी मंगल निशानी लोहरी जी
गंगा महाराज भारत ही त्रिवेणी माई से नहीं हो रहा करता रहे प्रसंग के ही जे हम रुकता नहीं